सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 अप्रैल डॉक्टर भीमराव अंबेडकर के है जयंती, उनकरा सत सत नमन। आज सतुआनी भी है, लोग सत्तू करतन निमान। उन्हें नवरात्रा के आज छठा दिन भक्त सभे करतन माँ कात्यायनी के पूजा। आज छठ व्रत के संझ की अर्घ भी है। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि मरद मेहरारू के राज में समूले देश में बदनामी हल। आज बिहार के गिनती विकसित बिहार में हो रहा है। उन्हें ममता बनर्जी कहलका कि लोकसभा चुनाव 2024 में भाजपा के 200 सीट भी न आवत। आज भाजपा जारी कैलक अपन संकल्प पत्र। मेरठ में सड़क पर नमाज पढ़े के खिलाफ 200 आदमी पर मुकदमा दर्ज कैल गेल है। राजद के पूर्व सांसद और पूर्व मंत्री वृषण पटेल पार्टी से दे दिलक इस्तीफा, तो उन्हें राजद के वर्तमान सांसद अशफाक करीम जदयू में योगदान दे दिलक। ईरान इजराइल पर हमला कर दिलक है। ईरान कब्जा में लेलक है भारत आवित इजरायली जहाज, ओकरा पर 17 गो भारतीय हथ सवार। बलूचिस्तान में आतंकी सभे 11 आदमी के कर दिलन हत्या। सिडनी के एगो शॉपिंग मॉल में चाकू से हमला कैल गेल, जेकरा में 6 आदमी के है मौत के सूचना। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 502 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता खालिक हुसैन परदेसी और संचालन अरविंद कुमार कैलन। अब सोलर लाइट से जगमग होए महाबोधि मंदिर परिसर। गया रेलवे यार्ड भी एगो इंजन बेपटरी हो गए। गया जी में रामनवमी के जुलूस में डीजे पर रहत प्रतिबंध, काहे से कि चुनावी मौसम चल रहा है। उन्हें टेकारी बीआरसी से कंप्यूटर प्रिंटर चोर उड़ा ले गेलन। और अब कुछ खेल के समाचार। नेपाल के दीपेंद्र T20 के एगो मैच में 6 बॉल पर लगता रही 6 छक्का लगौलन। राधिका एशियाई कुश्ती के 68 किलो वर्ग में फाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मौसम के मिजाज 2-3 दिन तक गड़बड़ रहा और 17 तारीख के बरस सका है पानी। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।